के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। कांकेर म पाछू 10 दिन ले आतंक मचइया तेंदुआ आइस पकड़ म। तेंदुआ जब दोबारा मुर्गी खाए बर पहुंचिस, त तेंदुआ के किस्मत नइ दिस साथ। मुर्गी खाए के बेरा वन विभाग के पिंजरा म होइस बंद। छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल अनुसुईया उइके के बेमेतरा म रखे गए सम्मान समारोह। प्रतिभावान छात्र अउ शिक्षा के क्षेत्र म अच्छा काम करइया गुरुजी मन के करे गइस सम्मान। पाछू कुछ साल पहिली शिक्षक दिवस म पूर्व राष्ट्रपति एपीजे अब्दुल कलाम तको होए रहिस एही कार्यक्रम म शामिल। जनता कांग्रेस सुप्रीमो अजीत जोगी पहुंचिस हाईकोर्ट। फर्जी जाति प्रमाण पत्र के आरोप म अजीत जोगी ऊपर करे गए हे एफआईआर दर्ज। याचिका लगा के जोगी करे हे निरस्थगी के मांग। बिलासपुर म गणेश प्रतिमा देख के आए के बेरा एक युवक युवती ले करिस छेड़छाड़। युवती अपन परिवार के संग युवक के घर म करिस शिकायत। गुसिया के युवक युवती अउ ओखर मां ऊपर हमला करके कर दिस घायल। छत्तीसगढ़ के भूपेश सरकार कति ले आरक्षण ला 58 फीसदी ला बढ़ा के 82 फीसदी कर दे जाए के खिलाफ हाईकोर्ट म दायर करे गइस याचिका। बिलासपुर निवासी व्यक्ति हाईकोर्ट म याचिका करे हे दायर। सीएम भूपेश बघेल 15 अगस्त के ओबीसी आरक्षण 13 फीसदी बढ़ाए के करे रहिस ऐलान। राजधानी के फैक्ट्री म नइ होवत हे हादसा म कमी। सुरक्षा के इंतजाम म कमी होए ले लगातार होवत हे हादसा। एक घांव फेर इस्पात संयंत्र के मशीन म फंस जाए ले एक युवक के हो गइस मौत। शिक्षक दिवस म शामिल होए कवासी लखमा के विवादित बोल वाले वीडियो ला लेके मंत्री कवासी लखमा दिहिस अपन स्पष्टीकरण। यू टर्न लेत हुए मीडिया ऊपर फोड़िस ठीकरा, कहिस तोड़ मरोड़ के मीडिया पेश करत हे मोर बयान। नेत्रदान ला बढ़ावा देहे बर प्रशासनिक अफसर मन करिन बड़का पहल। हेल्थ मिशन संचालक दू कलेक्टर मन संग 42 अधिकारी समेत 31,000 ले ज्यादा लोगन लिहिस नेत्रदान के संकल्प। खाद्य नागरिक आपूर्ति विभाग म चाउर घोटाला मामला म कार्रवाई बर तियार हे विभाग। विभाग कति ले 16 जिला कलेक्टर मन बर पत्र करे गइस जारी। बीजापुर म सर्चिंग के दौरान पांच नक्सली मन ला करे गइस गिरफ्तार। बासागुड़ा पुलिस अउ सीआरपीएफ के संयुक्त कार्रवाई म पकड़े नक्सली मन ला कोर्ट म करे गइस पेश। प्रदेश के नवा सरकार प्रदेश म चले वाले रमन के उद्योग के नीति ला कचरा म फेंक के लाए वाला हे नवा उद्योग नीति। उद्योग मंत्री कवासी लखमा कहिस, उद्योगपति मन के सलाह ले करे जाही नवा उद्योग नीति के निर्माण। कुपोषण मुक्ति बर चलाए जात काम म अब कई बड़का औद्योगिक घराना मन बढ़ाइस अपन हाथ। कई संस्था आघू आके लइका मन ला गोद लेहे बर होइन तियार। बैलाडिला ले रायपुर आए के बेरा धमतरी म बस ड्राइवर ला आइस झपकी, बस अनियंत्रित होके पेड़ ले टकराइस, कई होइन घायल, तीन के हालत गंभीर। राजधानी म जोमेटो डिलीवरी बॉय ले लूट के मिलत हे खबर। खमराई इलाका म चाकू के नोक म तीन आरोपी दिहिन घटना ल अंजाम, मोबाइल, नकदी अउ बैग लेके होइन फरार। दल्लीराजहरा के माइंस क्षेत्र म फेर तेंदुआ के होइस धमक। क्षेत्र म तेंदुआ गाय ला बनाए हे अपन शिकार। सूचना के बाद वन विभाग होइस अलर्ट। तेंदुआ के खबर ले लोगन मन म हे दहशत। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लौटबो। तब तक आप मन देखत रहो आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।